प्रधानमंत्री मोदी के स्वच्छ भारत मिशन के तहत हर गांव म शौचालय के निर्माण करे जाथे। फेर जनपद पंचायत बरमकेला म आज भी शौचालय के समस्या आघू आवत हे। ए महत्वाकांक्षी योजना म इहां जम के धांधली होवत हे। बरसात के दिन म लोगन बाहिर म शौच करे बर मजबूर हवय। जब ए बात के जानकारी गांव के सचिव लंग लेहे गइस, त ओहू एमा गोलमोल जवाब देवत नजर आइस। इस समय मैं मौजूद हवं बरमकेला जनपद पंचायत ले 20 किलोमीटर के दूरिहा दुलूपाली गांव में, जहां शासन के महत्वाकांक्षी योजना शौचालय निर्माण में यहां बड़ा अनियमितता है, जहां के शौचालय एक भी अभी पूर्ण, ग्रामीण मन के द्वारा बताया जात हे कि एक भी पूर्ण नहीं है। कोन ला आधा अधूरा बनाया गया है, कोन ला का बनाया गया है, लेकिन शासन के जो योजना है वह यहाँ के अधिकारी मन जम करके धांधली किया जात हे, जहाँ के अधिकारी मन के भी कहना है और सचिव ल भी एकर विषय में हम जानकारी मांगेन तो ओकर द्वारा भी गोल मटोल जवाब दिया गिस। हितग्राही करा जानकारी लेबो कि ओमन के शौचालय बनिस हे कि नहीं बनिस हे। का नाम है जी आप मन के? संजय कुमार। आप मन के शौचालय बनिस हे? नहीं बनिस हे। कतक बनिस हे? गड्ढा तक नहीं होय। गड्ढा तक नहीं होइस हे? नहीं। तो सरपंच साहब बोलथा तो का बोलथे? सरपंच ला नहीं बोले। अभी तो कोई अधिकारी नहीं बोले? नहीं बोले। काबर नहीं बोले? वो मन ला बोले हैं तो कल बनाबो कही तो हाँ कही भाग गए, नहीं बनाए। अच्छा, कौन मन ला बोले रहा? वो चांटीपाली के जो आए रहे। ओकर नाम का है? मोला मालूम नहीं है। अच्छा, वो मन ला बोला, कौन महीना में बोले रहा आप मन? वो 1 साल हो, 2 साल हो गए। अच्छा, आज बनाबो, कल बनाबो, फिर लेकिन नहीं बने। नहीं बने, भागे। का नाम है भैया तोर ना? ललित साहू। ललित साहू। हाँ। ये कौन ग्राम पंचायत के हस? मैं दुलूपाली ग्राम पंचायत के। तो तोर यहाँ शौचालय बन गिस हे? अधूरा बनिस हे इसने तो। का का बनाइन हे शौचालय में? कुछ नहीं बनाए, इतनी तो बनिस हे, गड्ढा नहीं खोदिस हे। ये तो एला गुटे इसने अधूरा कर दिस हे, ये बना दिस हे। हाँ। तो दू ठा बने हे तो काकर काकर नाम में बने हे? एक ठे ललित साहू, एक ठे सुशील साहू। मोर भाई है। तो एकर बारे में सरपंच ले एक आध बार बोले रहा? हाँ। तो सरपंच के का कहना है? वो कोई फिर हो जाएगा, पाछू ले कोई, अब तो 1-2 साल हो गए, इतना कुछ ना नहीं पड़ा था। तोर का नाम है बाबा? तोर शौचालय पूरा बन गिस हे? हाँ, नहीं बनिस हे। नहीं बनिस हे। तोर शौचालय ला कोन ह बनात रहिस हे? अब ठेकेदार तो बनाए, का ना जो मैं ओकर ना चली। हाँ, सरपंच के माध्यम से बनात रहिस हे कि ठेकेदारे से बनात रहिस हे? सरपंच। सरपंच कोन है तोर पंचायत के? गुड्डू। गुड्डू श्रीवास्तव, श्रीवास। हाँ, हाँ, हाँ। तो अधूरा है अभी भी तोर शौचालय हर। तो सरपंच ला आज तक एक कहे हस ते बनाए बर दोबारा? हाँ, नहीं कहे गे। नहीं कहे हस। चल ठीक। मैं मौजूद हाँ दुलोपाली गांव में, जहां शौचालय हर अभी तक पूर्ण नहीं होइस हे। अब हमन इहें के आदमी मन के जानकारी लेबो। का नाम है जी आप मन के? आप मन के शौचालय बन चुकिस हे? नहीं बनिस हे, अधूरा हो गिस हे, एक ठी टाटी, एक ठी धरा दिस हे, कुछ नहीं। अच्छा, का का लगाइस हे एमे? नहीं, वो का, एक ठी हार्वेस्टर आहे, एक ठी टाटी आहे, कुछ नहीं, गड्ढा गुड्ढी करे कुछ नहीं। अच्छा, गड्ढा बनिस हे? गड्ढा एक ठी कोनो रे घुड़ा है, समझ। अच्छा, पानी टंकी? कुछ नहीं है पानी टंकी। अउ ये काम ले कोने करवात रही? काम ला कोने ठेकेदारी कहत रही, जोला कहेंगे आज करबो, काल करबो, कुछ तो ओकर पता नहीं चले रही। अच्छा, सरपंच के विषय में बोलता था, का बोलते सरपंच? सरपंच कह रहे ना, अभी जब सबर हो जाए करी। अच्छा, तो अभी वो बोले कि नहीं बोले हो? अभी वो नहीं बोले के। अरे, आपका परिचय? मेरा नाम नारायण साहू, ग्राम दुलूपाली का रहने वाला हूँ। ये आप ओडीएफ के मुद्दा को लेकर कहाँ-कहाँ शिकायत किए थे? मैं ओडीएफ के मुद्दा को लेकर सीओ साहब को यहाँ जाके शिकायत किया था, दूसरी बात एसडीएम साहब के यहाँ शिकायत किया था, तीसरी बात नहीं मेरे बात सुनाई हुआ तो मैं कलेक्ट्रेट महोदय के यहाँ पहुँचा था, फिर भी सुनाई नहीं हुआ। यहाँ का जो ठेकेदार है, ओडीएफ के जो बनाया हुआ है। कौन है ठेकेदार का, क्या नाम है, जानते हैं? नाम तो नहीं जानता हूँ सर, साहू है, वो चांटीपाली का रहने वाला है। उसी के माध्यम से पूरा काम घटिया कर दिया। कई बार हम लोग ठेकेदार के ग्रामीण जाके बोले कि ये काम सही नहीं हो रहा है, इसमें और अच्छा ईंटा डालो, अच्छा इसमें सीमेंट डालो, फिर भी हमारे बात को कभी भी वो ठेकेदार नहीं सुना। क्या जो ठेकेदार है और सरपंच के बीच में कोई सांठगांठ था, आपको नजर आ रहा था इससे? वह तो मेरे को पता नहीं चला सांठगांठ के ऊपर में, लेकिन ये ठेकेदार यहाँ बहुत घटिया काम कर चुका है। एक बार हम लोग मौखिक बोले ग्रामीण दुलोपाली में आके, तो पटांग हमको लाठी लेके धमकी दिया। आपने जो कार्रवाई के लिए कागजात आगे बढ़ाए, लेकिन आज तक उसका कोई कार्रवाई नहीं हुआ। कोई कार्रवाई नहीं हुआ। आखिरी के कलेक्टर के जन दर्शन में पहुंचे, वहां भी कुछ नहीं हुआ।